presented by Khushbu Music. मेहवा के छोटा की बहिनिया बारे बहुत छिना रे सचन कहतानी चलो सन पटा रे। मेहवा के छोटा की बहिनिया बारे बहुत छिना पूजबो से लागेली नेहवा के बहिनी बेकार जेने जाली ओने खाली बिल भइल बेकार। अब का करी भैया छौरी भइल बा बेकार। अब का करी भैया छौरी भइल बा बेकार। नेहवा के छोटा की बहिनिया बारे बहुत छिना उठा लो भैया ऑर्केस्ट्रा के मजा। हाँ नेहवा के छोटा की बहिनिया बारे बहुत छिना पूजबो से लागेली नेहवा के बहिनी बेकार जेने जाली ओने खाली बिल भइल बेकार। अब का करी भाई छौरी भइल बा बेकार। अब का करी भैया छौरी भइल बा बेकार। कारे भाई चलो ओकरा का पटावल जाओ सब जना मिल के झाड़ी के पछाड़ी कोइल जाओ का काम। रिकॉर्डिंग बाय पप्पू राजा। चंचल हिट कैले पूजावा के दिल के बलि के दिल जुड़ल नेहवा के दिल से। काहे चंदन चंचल भाई ठीक बा ठीक कैला। चंचल हिट कैले पूजावा के दिल के बलि के दिल जुड़ल नेहवा के दिल से। एगो लइका से न भरे मनवा के सब यार लइका सब जे पीछे जाले काबा एकरा पास जेने जाली ओने खाली बिल भइल बेकार। अब का करी भैया छौरी भइल बा बेकार। अब का करी भैया छौरी भइल बा बेकार। अब का कइल जाओ भाई अभी छौरिया तो खिनार हो तो चलो संग कुछ काम कइल जाओ। ओए होए रिकॉर्डिंग बाय धर्मराज स्टूडियो बलवाहट सहरसा। पप्पू राजा के दिल तोरले बा मिल के मोहित पटैले बा नेहवा के दिल से। काय मोहित भाई ठीक न कइल भाई। पप्पू राजा के दिल तोरले बा मिल के मोहित पटैले बा नेहवा के दिल से। 16 के उमरिया लागे जानू झकास रोडावा पर चलेलू त बुढ़ावा करे खखास जेने जाली ओने खाली बिल भइल बेकार। अब का करी भैया छौरी भइल बा बेकार। अब का करी भैया छौरी भइल बा बेकार। धर्मराज रिकॉर्डिंग स्टूडियो बलवाहट सहरसा।